इ लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी के हर ताजा और नया जानकारी पावत रही बिल्कुल फ्री में और बेल आइकन के दबावल ना। आज हम रउआ सबके ई बतावे जा रहल बानी कि सुपर स्टार खेसारी लाल यादव के फिल्म बाबरी मस्जिद के बैन जौन रहे उ हट चुकल बा और उ फिल्म हम हिंदुस्तानी का के बहुत जल्द रिलीज हुई। ओमे एगो गाना बा, आप सब देख रहे हो, ओमे एगो गाना बा। गाना में इतना बढ़िया एडिटिंग कइल बा ए गाना के और इतना बढ़िया बढ़िया लुक बा ए गाना में। एक ही गाना में 4-5 तरीका से लुक दिहल गइल बा। ड्रेसिंग बहुत अच्छा बा, प्लेस हो जाके अच्छा बा। ऐसा लाग रहा बा कि यदि गाना रिलीज हुई तो सबसे ज़्यादा पब्लिक ये गाना के पसंद करियन अभी तक के भोजपुरी के सब गानन में। जी हाँ भैया, बहुत अच्छा लुक एकर दिहल गइल बा। काजल लखवानी और खेसारी लाल यादव, बता दी काजल लखवानी नंबर 1 डांसर माना ली तो खेसारी लाल यादव भी एक्टर में सबसे नंबर 1 डांसर मानल जाले। तो दोनों डांसर एक साथ मिल के जब डांस करेले तो बहुत से स्टेज में आप सब देखले होगम कि लोग पब्लिक टूट पड़ेला, यहाँ तक कि झगड़ा हो जाला इन लड़का लोग के डांस देखे खातिर। तो बहुत जल्द आप सबके बीच में आवे वाला बाबरी मस्जिद के नाम चेंज करके हम है हिंदुस्तानी फिल्म जोना में ई गाना आप सबके देखे के मिली, जो कि बहुत बढ़िया एडिटिंग और गांव के प्लेस बा और कुछ मिक्सिंग कइल बा ओमे देश से और विदेश से भी कुछ प्लेस ले लेके और इतना बढ़िया एडिटिंग ये गाना के बा कि आप सब देख के गदगद हो जाए। और अनुमान यह लगावल जा रहा बा कि इस साल के नंबर 1 गाना बने जा रहा बा ई बाबरी मस्जिद के गाना। आप सब बता दी कि बहुत जल्द ही बाबरी मस्जिद के नाम बदल के जो हम हिंदुस्तानी फिल्म रिलीज होके वाला बा बहुत जल्द। तब तक के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।